प्रभु यीशु मसीह कर अद्भुत और सामर्थ्य नाम में सबके के जय मसीह की। मैं आशा करूँ ना सबके रोरे मैंने भला चंगा ही। मैं इस समय विशेष और उनके बीच में बाइबल में से कुछ मुख्य वचन के लेके आवे चाहूँ और उस वचन में से कुछ मुख्य विषय के मैं तोनी के बीच में लेके आवे चाहूँ और ओकर आगे बाइबल से मैं एक ठो वचन के ले हो, नीति वचन 19 कर 2। वो प्रभु का वचन इस प्रकार कहेला, मनुष्य कर ज्ञान रहित रहे का अच्छा ना लगे, जे व्यक्ति उतावली से दौड़ेला उ चूक जाएला। और विषय है कि हमें कोई भी काम जल्दबाजी में नखे करे। कोई भी व्यक्ति जब उतावली से कोनो काम करेला, उ चूक सकेला, ओकर से गलती भी हो सकेला और वो असफल भी हो सकेला। वह लेकिन कोई भी काम हन उनके जल्दबाजी में करे नखे। एक तो कहावत है, हड़बड़ी में हमेशा गड़बड़ी होवेला। कई बार कई व्यक्ति मन के हमें देखिला, मन उतावली में निर्णय लेवेना, भावना में बह के निर्णय लेवेना और मन असफल हो जाए ना और मने चूक जाए ना। वह लगिन हमने के कोई भी काम उतावली से करे नखे। हमें कोनो भी करीला तो प्रभु से प्रार्थना करे के चाहिए, प्रभु कर सहायता मांगे के चाहिए। अगर हम इस प्रकार से नहीं करो तो हनुमान संगे गलत भी हो सकेला। प्रभु का वचन कहेला नीति वचन 18 कर 13 में, जे बिना सुन के उत्तर देवेला वो मूर्ख ठहरेला और ओकर हमेशा अनादर भी होवेला। हमने के वही लगिन सुन के सोच समझ के उत्तर भी देवे के चाहिए, नहीं तो हनुमान कर अनादर भी होवी और हनुमने मूर्ख भी बने के सकीला। कई बार हवेला, कोई व्यक्ति आए के हनुमान के कहे वो व्यक्ति तोर बारे में ऐसन कहलक, तोर परिवार के बारे में ऐसन कहलक और हमने खिसाई भी जाइला और हमारे बीच में झगड़ा भी हो जाइला। लेकिन हमने के सोचे के चाहिए, का ऐसन बोलक, का कारण से बोलक, हमने के सोचे के पड़ी। अगर नहीं सोचो पड़े, हमने के हुआ अनादर भी हो सकेल, हानि मूर्ख भी हमने बने सकीला। नीति वचन अगर 21 के 5 में देखो, प्रभु के वचन कहेला, उतावली करे वाला के हमेशा घटी ही होवेला, ओकर नुकसान होवेला। बहुत बार सुने में आवेला कि हियाँ पैसा लगाबा, बगरा पैसा मिली, अगर पैसा हियाँ खर्चा करबा होले तो निके दुगना पैसा मिली। और कई बार मैंने कभी भी मनन चिंतन नहीं करीला, नहीं सोचीला और तुरंत निर्णय लेके पैसा भी लगेल, हमारे पैसा में डूब जाएला। लेकिन हमने के सोचे के, परमेश्वर से सलाह मांगे के, हमने के उतावली से कोई भी काम हनुमान के करे नखे। अगर नीति वचन 29 कर 20 में देखो, प्रभु के वचन ऐसन कहेला कि जे व्यक्ति उतावली से कोनो भी काम करेला, ओकर से अच्छा हमने मन के आशा मूर्ख से ही राखे के। जे व्यक्ति उतावली से निर्णय लेवेला, बाइबल वचन कहेला, वो गलत भी ठहरे सकेला और उठो मूर्ख भी ठहरे सकेला, ओकर अनादर भी हो सकेला। बाइबल वचन ई भी कहेला, अगर हनी सभोपदेशक 5 कर 2 में देखो, वो प्रभु के वचन इस प्रकार से कहेला, जे व्यक्ति उतावली करेला वो चुके सकेला। बाइबल के वचन बताइला सभोपदेशक 5 कर 2 में कि हम उनके परमेश्वर के आगे कोई भी बात उतावली से निकलाइक नखे और उतावली से करेक नखे। मोर प्रिय भाई बहन मने, हमने के अपन जीवन के जांचना है। हमने जब भी प्रभु के उपस्थिति में जइला या प्रभु के आगे कोनो भी बात राखीला, हमने के अपने आप के जांचे के और काम होके बोले के हमने के जाने के बहुत जरूरी है। कई बार हमने परमेश्वर के आगे निर्णय लेविला कि प्रभु, आज से मैं अपन जीवन के तोर हाथ में देवत हो, मैं ये गलती नहीं करबो, मैं वो काम के छोड़ देवत हो, फिर से मैं वो काम के नहीं करबो, जे गलत है मोर जीवन में छोड़त हो। लेकिन फिर से हमने वो काम के करीला। अगर ऐसा है तो मोर प्रिय, हमने के आज सुधरे है और हमने उनके अपन बोले में आज नियंत्रण करना है और सोच समझ के ही परमेश्वर के आगे बातचीत के हमने के रखना है। नहीं तो हानि मने मूड ठहर और हानि मने कर अनादर हुई और हानि मने चुके भी सकीला। और ये चीज़ देखल जाएला कि हमारे जीवन में बुद्धि कर कमी है। जब परमेश्वर हमने के बुद्धि दे है तो अब हमने के जल्दबाजी में कोनो भी काम हमने के करे न है। सोच समझ के प्रार्थना पूर्वक हमने के बात करना है और निर्णय लेना है और हमने के अपन जीवन के प्रभु के हाथ में समर्पण करना है। बाइबल में देखिला मूसा के बारे में, जब मूसा इजरायली मन के मिस्र देश से निकलाई के कनान देश लेके जात रहे, बीच रास्ता में जब इजरायली मन के पानी प्यास लागलक तो परमेश्वर से जब प्रार्थना कर लेन तो परमेश्वर मूसा के कहलक, तो इस चट्टान से बात कर, इस चट्टान से पानी में उनके निकलाई के पियाबू, उनके प्यास बुझी। लेकिन मूसा हनुमान देखिला एक ठो गलती करेला हुआ। मूसा चट्टान से बात नहीं करके जो ओकर हाथ में जे छड़ी रहे, उकर से उठो उस चट्टान के मार दिलक। हुआ से पानी तो निकललक, लेकिन परमेश्वर खुश नहीं होलक, काले कि जैसन परमेश्वर कही रहे उस प्रकार से मूसा नहीं करलक। मूसा ओहे ऐसन करलक, काले कि इजरायली परमेश्वर के छुआ मन के सेवा करते करते उठो बहुत दुखी हो जाए रहे, काले कि कितना इजरायली परमेश्वर के छुआ मने परमेश्वर के आज्ञा के पालन नहीं करत रहन। और जैसन मूसा चाहत रहे कि इजरायली मने उस प्रकार से रहो के, लेकिन इजरायली मने उस प्रकार से नहीं करत रहन। उकरे वजह से एक प्रकार कर सेवा कर दबाव रहे। और उ चिंता करत रहे कि इनकर का हुई। और ओकरे वजह से उठो गुस्सा में, क्रोध में आए के उठो वो जो चट्टान के जब बात करे के रहे परमेश्वर, वो चट्टान से बात नहीं करके उठो चट्टान के छड़ी चलाई के मारलक और वहाँ से पानी तो निकललक। लेकिन हनुमान देखिला, मूसा के ओकर प्रतिफल का मिलेला? वो आज्ञा उल्लंघन करेला। मूसा कनान देश जाए नहीं सकेला, प्रतिज्ञा कर देश जाए नहीं सकेला। ओकर एगो प्रतिफल के गलत मिलेला। मैं तुनी के ई कहे के चाहूना, अवा हनी मने कोई भी निर्णय जब लेवेला अपन जीवन में, सोच के लेवे के। मूसा जे है, बिना सोचे समझे इस प्रकार का निर्णय लेलक, ओकर एगो गलत प्रतिफल ओके अपन जीवन में मिललक। मैं चाहूना, हमने जीवन में कोई भी काम करो थी, प्रार्थना के साथ, बुद्धिमानी के साथ ले, ताकि हमें मूर्ख नहीं ठहरो और हमें असफल नहीं हो, हमने घर अनादार नहीं हो और हमारे जीवन में सही हो। तो प्रभु इस वचन में सबके के आशीष दो। मैं सब कर लागिन, तोहनी कर लागिन प्रार्थना करे चाहूना। प्रेमी परमेश्वर, मैं धन्यवाद देवे चाहूँ इस समय कर लागिन। प्रभु, जितना भी व्यक्ति मने इस वचन के सुनो थे पिता, मैं सब कर लागिन प्रार्थना करूँ, तो मन के बुद्धि और ज्ञान देवे। प्रभु, तोर वचन कहे, अगर तोर जगह बुद्धि कर घटी, मोर से मांग, मैं तो के देबू। हाँ प्रभु, हनिन बुद्धि और ज्ञान के मांगिला, तोर छुआ पुतान के बुद्धि ज्ञान देवे, ताकि मने जे भी निर्णय लेबे अपन जीवन में, बुद्धि और समझ से मन निर्णय के लेबे, ताकि मन मूर्ख नहीं ठहरबेन, उनका अनादर ना हो और मने असफल नहीं लेकिन सफल बने सको और उनके जीवन में तोर काम हो सको। यीशु के नाम से, आमीन।